विरळा। छुटो मायरो। लागी मन सासरे गोडी रे, लागी मन सासरेरी गोडी। आय बलाणो वीरा, आयु तारे घर, न बलायो वीरा, कुण पूछ मन, कुण पूछ मन मोबी, कुण वळख मन। सेवा किदी म याडी बापेर, उज सेवा रे मोबी तारे कन। उज सेवा रे मोबी तारे कन। पूछतो रेस रे वीरा, पूछतो रेस रे मोबी, तू याडी भेनेन। पूछतो रेस वीरा याडी बापेन, ईच मांगणी मांगू मोबी तारे कन। वीरा, तार कती काई मांगे वाळो छु म? जो म मार याडी बापेन सुखी रखाडी छु, जो म मार याडी बापेन मार सेवा म जो किदी छु, स्वतः म कोनी खादी जो मार याडी बापेर कदर म किदी छु, जुज जर मार याडी बापेन तू रखाडो, अन जुज माई दवाळी पंचमीर म ज आयु, मार याडी बाप तार घरेम सुख जर वाटे, तार घरेम माई सुखी म वाटे, तो मन आनंद वाटच। मार संसारे मार माई कतराई जरी दुख पडे, तो दुख सहन करेर ताकत मनी भेने कन छ। पण तू याडी बापेन सुखी रखाडी दो, तो म आनंद संसारेर माई सुखी रे जाऊ छु। वो भेन भाईन केरी छी, वीरा, तार कनती चांदी चायनी, सोनो चायनी, अरे हीरा चायनी, मोती चायनी, बंगला चायनी, रपिया चायनी, अरे पिसार गरज छेनी। तार भेन तन वापिस दिय, पण भेनेन वळख आणि याडी बापेन वळख। ईच पुण्याई शेवटी आवच। पछ प्रेम, संत प्रेम कळो, केन कळो, प्रेम कळो द्रौपदान, आणि प्रेम कळो कृष्णेन। स्वतःर भेन कोनी र? हा, हा। स्वतःर भेन सुभद्रा र कृष्ण भगवानेर। शाबास। स्वतःर भेन सुभद्रा र कृष्ण भगवानेर, पण वोन कोनी प्रेम कळो। भेन भाईन केरी छ, भेन काई केरी छ? हा। विरळा। कृष्ण भगवान स्वतः आंगळी काढ लिदो का? की मार सग भेन छ कला द्रौपदा, मार कनेर, कनेर। वा। एके याडीर पेटेर माईती जन्म लिदे जकोण भेन मार सुभद्रा छ। शाबास। स्वतः चक्र फेरानताणी आंगळी कटा लीदो। वा, वा। अन स्वतः बेरेन हाक मारो छ। वा, वा। बाई, बाई के लागो। वा, वा। सुभद्रा धाटी आई भिया। वा। काई वेगो कला? अतरा जोरेन बल्लारो छी। शाबास। आज अचानक काई वेगो? काई छे बाई। हा। आंगळी कटागी छ। वा, वा। आणि प्रकला म्हणतो चित्र भांद केरो छु। वा। पण भगवान श्री कृष्ण हा, वा। सुभद्रा घरेर माई जे चित्र वेते चित्र वेते। वेते वतरा चित्रेन पितांबर करनाको, पितांबर। करनाको। वा सारंगी, वा, वा, वा। घरेम धाटी सुभद्रा। घरेम दी तो एक एक चित्र काढन देखो तो पितांबर निकळ रे, पण सुभद्रा पितांबर लग निकळतू, निकळतू, निकळतू पितांबर। वा। चित्र लाभे कोनी। सुभद्रा आवगी कृष्ण भगवाने कन, के लाग भिया। शाबास। काई करू के लागो, तोन 1.25 लाखेर पितांबर छ। अच्छा, अच्छा। आणि 1.25 लाखेर पितांबर मार फाडेर मन वेरो कोनी। कोनी। आणि चित्र आपणे घरेम छेनी। आवडी वात केतेच। वा। द्रौपदा, आवडी वात केतेच। वा, वा। कृष्ण भगवानेर आंखेर माई पट पट पाणी आवो महाराज। हाक मारो। द्रौपदान हाक मारो, पट पट आसू पडगे कृष्ण भगवाने। वा। अन द्रौपदान हाक मारो, बाई, बाई। वा। द्रौपदा हस्तिनापुरी नगरीर माई बेटती बेटती, भिया काई वेगो कला तोन? भिया, आज अतरा जोरेन बोलो। मारो भाई कनाई मार घर आयो तो अतरा जोरेन कनाई कोनी बोलो, आज काई वेगो बाई? वा, वा। आंगळी कटागी छे के लागो, मार आंगळी। हा। कटागी छ आणि लोई रळरो छे। रळरो छे। सुभद्रा 1.25 लाखेर पितांबर साडी पेर मेली ती। वा। सुभद्रा, हा, द्रौपदा। हा, वा। 1.25 लाखेर पितांबर साडी पेर मेली, द्रौपदा ई कम कोनी र। हा, वा। अहो। हा, वा। द्रौपदा ई पंडू राजार बोडी र। हा, वा। काई सादा कोनी र। हा, हा। 1.25 लाखेर साडी पेर मेली ती। शाबास। ओ भाई सारू घरेम कोनी, धाटी रो। धाटी रा। ओ भाई सारू ओते ती निकळी कोनी। हा, वा। भाईन बलाईन केल लागी, वीरा। हा, वा। तार आंगळी कटागो केरो छी। हा, वा। अरे ओते ती आते लगस आयची। हा, वा। तो तार लोई कतराक न रोडवी मोबी। हा। अरे कु काट लीदो? वा, वा। अन आंगळीन कु लागगो करताणी। हा, वा। काई केर मेली? काई रा? 1.25 लाख। श्री कृष्ण पूछे लाग, आखिर माई द्रौपदा पाणी भर लीदी भिया। वा। तू ओते ती आते लगस आई विये लगस लोई कतराक रडो विये। 1.25 लाखेर पितांबर पेर मेली ती। 1.25 लाखेरो पितांबर पेर मेली ती। वा। लीदी पदर। हा। तडको फाडी। फाडी रा। घरेम धाटी कोनी। हा, हा। हस्तिनापुरीन गी कोनी। वा। हा? शाबास। तडको फाडी। फाडी। हावनी। अन श्री कृष्ण आंगळीन प्रेमेती भांदरी छ न कु केरी छी भिया। हा। कुणसी काम जर किदो तो हिशोबेती करतो रेणो। वाह। कुणसी काम जर किदो तो प्रेमेती करतो रेणो। तार आंगळी कटागी, लोई रड़गो करताणी द्रौपदा 1.25 लाखेर साडी पेरताणी ओर पदरेन विचार किदी कोनी। श्री कृष्ण भगवानेर आंगळी भांद नाकी। जना श्री कृष्ण को तो की जना कोनी वाचले देनी हट। जना श्री कृष्ण को तो बाई। हा। ए द्रौपदा। शाबास। बाई। हा बरा। जे दन तोपर्या टाइम पर जाय, जे दन तोपर्या वेळ पर जाय, वाह। जे दन तोपर्या प्रसंग वे जाय, वो दन तार ये भाईन द्वारका वाळेन हाक मार, तार ये भाई कानान हाक मार, वो दन कलागो तू एक पदर फाडताणी एक चित्रो मन भांदी छी, वो दन कलागो जे दन तोपर्या टाइम पर जाय, वो दन 33 कोट दकान तार सारू खुली रिय। येर एक एक जो धागा छ धागा, वो चित्रे माईर एक एक धागा छ, वो धागार प्रश्न परिपूर्ण तोन दियू, आणि वो धागार व्याजेसी सहित तोन साडी पुरायू। हानु श्री कृष्ण जकोण द्रौपदान को तो, आणि द्रौपदा जना हारी ती, जना दुशासने वाळ खींचे ते, जना श्री कृष्ण साडी पुराय बाबा। करताणी येनच केमेले छ काकार बेटी चार हात छेटी। केमेले छ नी सज? बाबा। कनेर बेटी कळजे कने बेटी, काकार बेटी चार हात छेटी, पण ये तो हानू छेनी महाभारतेर माई। कनेर बेटी अमरावती पर बेटी। हा। कनेर बेटी अमरावती पर बेटी, अन काकार बेटी कळजे कन बेटी, कळजे कन बेटी। फक्त प्रेम रकाडो, दया रकाडो। हो, प्रेम दया रकाडो। आणि प्रेम दयाती शेवटी तम हम मर जायवाळ छा, शेवटी तम हम जायवाळ छा। अतराज की बा हमारी वीर गवाणेन हम आये ते बा भजन किदे, हम जाताणी हमार वीर गवाण तांडेन घेते बा करताणी हमार सामू जाताणी आमक्या अमरावती जिल्हार माई जेन तिवसा तालुकारे माई एक वीर गवाण तांडो असो छ, ए 15-16 खेडार माई तमार नाम लिदे जत जत हबाल बार लोक जारे ते, ओ लोक सुद्धा केरे की खरोखर ए वीर गवाणे वांग कार्यक्रम कती वेनी महाराज, जे भजन्या लाते वे तो वीर गवाणे वाळ आवच, आणि असे भजन आतवच, जो भगवान सेवा भाया हमारे तरुण पीढ़ीन याडी बापेन सेन शक्ति द, हानु तार सप्ताह परिपूर्ण चालेन लगाड, तार बाल गोपालेन आशीर्वाद द, भगवानेन वंदन करू छु, जो हमार सामू हम जान किया की बा, खरोखर हमारे वीर गवाण तांडो छ, हम भजन्या सुद्धा भजन्यान किया की खरोखर सो तांडेम जाणो बा, वाह। सो तांडो परिपूर्ण छ करताणी भजन सांभळे, न अपमान करता, सत्कार समारंभ करताणी हमार भजन सांभळ रेजो, ओर माई हम आनंद खुशी छा, भगवानेन वंदन करन, एक फुलेरो वरसाव ये नगरीर माई फेक प्रभु, तारो आशीर्वाद ये नगरीर माई फेक असो वंदन करन, मार कार्यक्रमेन परिपूर्ण करू छु। परिपूर्ण 4 वाजगे महाराज, तरी तम बेटे छो, 8 वाजता ती बेटे छो तो 4 वाजगे तमने न काई उपकार छ तमारो? हा, करताणी कोनी महाराज, मन कार्यक्रम छ नी, तमने तो केन आई छु नी महाराज। कोनी महाराज, पण म केन आई छु नी, तमने तमार मंडळीन केन आई छु नी। हेलो। हा। अनिल महाराज, तयारी रो। हमारे दयाल जाधव, इंदु सामती 101 रुपया, आणि चंद्रीबाई जाधव चिरोडी, इंदु सामती 21 रुपया, उषाबाई चव्हाण वीरगव्हाण 21 रुपया, मंचला चव्हाण, इंदु सामती 21 रुपया, आणि हमारे मनकिना मोगरा, बराबर? इंदु सामती 21 रुपया, सुमनबाई राठोड सामती 51 रुपया, आणि हमारे लताबाई, हा। हा, अनिल महाराज। लताबाई। अनिल महाराज, जल्दी आओ। इंदु सामती सुद्धा 51 रुपया, शेवंताबाई चव्हाण सामती 51 रुपया, पवनाबाई पाजरा, इंदु सामती 21 रुपया, हाव। आणि कुसुमबाई राठोड इंदु सामती 21 रुपया, नंदा राठोड सामती 21 रुपया, देविक, हा, देविक। अनिल महाराज, असोरा वाले जल्दी आओ। देवकी चव्हाण सामती 21 रुपया, कौशल्या राठोड सामती 21 रुपया, मंदाबाई आडे, इंदु सामती, जाओ मत, कार्यक्रम बाकी छ जी। आणि सुनीताबाई अभय महाराज जी नंतर भजने वाजे नंतर। पिंपळीबाई, पिंपळी जाधव 51, वनक्षी जाधव 21, मंदाबाई चव्हाण भिवापूर इंदु सामती उगड महाराज हवडा। धरमणीबाई। उगड महाराज हवडा। चिरोडाई। कधी भेटो तुझ्या बाहेर घोषित करी जाय। 11, पंचफुलाबाई राठोड सालोरा ए सामती 21, सोनू चव्हाण ए सामती 21, सुभाष पवार मांडी इंदु सामती 101। हा, सुभाष चव्हाण यूट्यूब वाळो, हमारे सुभाष चव्हाण यूट्यूब वाळो इंदु सामती 101 रुपया, चंद्रकला माजरी मचला इंदु सामती सुद्धा 21 रुपया बहुमान छ। आणि हमारे यूट्यूबेर नाम तो क बापू? हा? वा, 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 वा। चालू छ? हमारे अनिल महाराज, आवनी जल्दी। सुभाष। उगंडा महाराज, हवदा, आओ जल्दी। सुभाष पवार। हमारे इंदौर। उठन जाओ मत कोई पब्लिक। येर नंतर अभय महाराजेर प्रोग्राम येणार होते। सुभाष पवार, इंदूर यूट्यूब चॅनल, संत चापालाल महाराज, असो सुंदर यूट्यूब चॅनल छ। आणि म सुद्धा मार स्वतः चॅनल लगायतो, रंगूबाई यूट्यूब चॅनल ई सुद्धा छ। तरी भी हमार संत चापालाल महाराजेर यूट्यूब चॅनले प हमारच कोनी, जतराई अखिल भारतीय बंजारा कवि, जतरा समाज प्रबोधनकार छ बंजारा समाजेर माई, वतरा भजन हमारे संतोष पवार भाऊ ई चापालाल महाराज यूट्यूब चॅनले पर या छोडछ। आचे विचार, आचे भजन, आचे भजन करी आणि गायक सुद्धा तमने यूट्यूब पर या मळ जाय। ये यूट्यूबेम लाईक करो, यूट्यूबेम सबस्क्राईब करो, यूट्यूबेम जे घंटी छ, ओ घंटीन सुद्धा दाबो, असो वंदन करूचू। सुंदर असो यूट्यूब चॅनल छ, संत चापालाल महाराज, असो यूट्यूब चॅनल छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। महाराज, अनिल महाराज।